नहीं सकस, त जनमाय काबर हस देखाय बर? अब पगला गे हस का रे, तैं पगला गे हस का रे? अपन बाप ला कोनो अइसने बोलही? त निपोर के बाप, एक ठा चीज ला लेहे नहीं सकत हस, अउ अपन आप ला मोर बाप बतात हस तैं ह, अउ नो मोर दादा। अरे दादा, ये डोकरी कहाँ गए हे? एक घंटा हो गए चिल्लात चिल्लात, अभी ले बाहर निकलते नहीं हे। अरे बाप रे, कहूँ सुते सुते डोकरी निपट थोरी गे। तोर दाई के डौका रोगहा नहीं तो। डोकरी दाई, तैं कहाँ गे रहे हो? मैं कतना टाइम के तोला चिल्लावत हूँ। कतना टाइम के चिल्लावत हूँ कथस रोगहा नहीं तो, अउ अभी कइसे कहे डोकरी निपट थोरी गे कहिके? नहीं वो, अब बहुत टाइम हो गे, तोला मैं ह ना चिल्लात रहे हूँ, नहीं निकले त गलत सलत सोच पारे मैं ह। अरे रोगहा नहीं तो, कभू मैं 10 मिनट अउ नहीं निकलती हूँ, त तैं ह तो मोर तीज नहावन कर देते। नहीं डोकरी दाई, नहीं वो, तीज नहावन नहीं, तीज नहावन ह तो 3 दिन बाद में होथे ना। तोला न रे रोगहा लतिया लतिया के मारिहा ना तभे समझ में आही। अब मार वो झन ओ मोर दाई, मैं तोर घर आया हूँ ना, त फालतू काम करे बर नहीं आया हूँ, मोला भेजे गे हे ओकरे खातिर आया हूँ मैं तुम्हर घर में। काय काम बाय हे तेला सोझ बात चुपचाप बता, अउ जल्दी एमे ले निकल तैं ह। मोला ना डोकरी, तोर डौका ह भेजे हे सरपंच ह जाने। ओ भड़ुआ डोकरा त कहीं कुछ काम नहीं रहे, जाके पेड़ के तरी में बैठ जाही अउ जेला पाही तेला भेजत रही। अब देख दाई, अब तैं अपन डोकरा भड़ुआ कही चाहे बेर्रा कही, ओकर से हमला कहीं मतलब नहीं है, लेकिन डोकरा ह हमला बलाए बर भेजे हे तोला, त तैं ह चुपचाप ओ मेर आ जाबे। बलाए ला भेजे हे तेकर मतलब वो पूरा हमला खरीद डारे हे का रे? नहीं जाहूँ त का करही मोर, तेला तो बता तैं ह। खरीदे नहीं है वो, खरीदे नहीं है तोला, तोर संग में बिहाव करे है बबा हा। अगर तैं नहीं जाबे, अउ वो कभू दारू पी के आ तो गे, त जानत हस ना बेशरम के सूटी टूट जाही। Oh my God, अब कोने कोई था बेटा? मैं आवत हूँ बेटा, मैं आवत हूँ। का चीज बर बलाए हे, का चीज बर नहीं बलाए हे, तेला मैं ओही जगह पूछ लूँ जाने। आत हूँ, आत हूँ, मैं चल तैं ह। एकरे बर कहिथे वो, जेतना लंबा चद्दर हर हवय ना, ओतना लंबा गोड़ ला लमाना चाहिए कहिके, ततना ही तैं तो आगी धरथस। अब जा ना भड़वा नहीं तो धन पूरा कंकाली रूप ला देखबे तैं ह मोर। नहीं माँ, नहीं, जात हूँ, जल्दी से जल्दी तैं वो जगह आ जाबे बस। अब बबा मोला झन बखानही दादा। एक नहीं, सिधाई से बात करबे त ए मन के समझे म नहीं आए। पता नहीं ये मन के दिमाग ह कति बर हे ता। मोला तो लगत हे ये मन के दिमाग ह घुटना में, घुटना में। कस गा डोकरा, त बिहनिया बिहनिया ले हमला का चीज बर बुलाए हे तेला तो बता। मैं घर के काम बुता करत रहत हूँ, त तोला समझ में नहीं आए। अरे डोकरी, काम बुता ला तो तैं ह सदा दिन करत रहिबे, लेकिन मैं ह जे खातिर बर बुलाए हूँ, ओला अगर एक बात सुन लेबे ना तैं ह, तो तेरा दिल गदगदा जाएगा रे निपोरी डोकरी। ए दादा, ऐसे का चीज ला बताने वाला हे जी तुमन हा, जो मोर दिल एकदम गदगद हो जाही? अगर वैसे बात हे, तो बतावा ना, बतावा, मैं तो सुने बर तैयार हूँ। वैसे एक बात बताऊं डोकरी, अभी तैं सुने बर तैयार हो करत हस, अगर तैं सुने बर तैयार नहीं रहिते ना, तभो तोला सुने बर परतिस। अरे, त कैसे बात करथस डोकरा? ये नान नान लइका के तीर में तैं मारे पीटे के बात करथस। इतना दिन हो गे तोर मार खावत आत, तभो तोला लाज शरम नहीं लगे? अब डोकरी हो गे मारबे त। ओमा का के लाज शरम हे राक्षसी निपोर के? अगर तैं गलती करबे त मारहा का? बेशरम के सूटी में इतना सूटी सूटिहां ना तेकर दाई, जिंदगी में नहीं भुलाबे तैं ह। ए दादा, ये रोगहा डोकरा गांव ले बाहर म रहिस हे, वही ह बने रहिस हे, कहाँ ले घर म फेर वापसी आ गे। तैं ह रे सारा डौकी, अब मुड़ी ला नीचे गड़िया के का खोसर पोसर करत हस? अगर मोर बारे में बुराई करत होबे ना, त सोच समझ के करबे तैं ह। नाही गे, नाही, मैं तुमन के बारे म का बुराई करहूँ? नहीं करत हूँ तुमन के बारे म मैं कहीं बुराई ला। हाँ, ठीक हे, ठीक हे, बुराई के बारे म तो सोचबे झन करबे तैं ह, नहीं त हड्डी पसली ला छू छू के परही रटारट, रटारट। नहीं करो जी, नहीं करो, तुमन काबर फिकर करथो? मैं तुमन के बुराई जिंदगी भर नहीं करो। अब बताओ ना, तुमन ये मेर का चीज बर बुलाए हो, तेला तो बता देवा कम से कम। अच्छा, हाँ, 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 अब मैं टॉपिक ले भटकत हूँ, अब बन गे याद दिला दिए ता तैं ह, एकरे खातिर अभी तक तो मैं तोला डौकी बना के रखे हूँ। दादा, तुमन कैसा कैसा कहत हो? कइसे कइसे कहत हों, का का कहत हों, तेला छोड़। एक बात ला त ध्यान से सुन, 4-5 दिन बाद छठ पूजा हरे, त जेन जेन ला शॉपिंग करना हे, तेन तेन शॉपिंग कर डारो, ओकर बाद में कोई ला शॉपिंग करे के मौका नहीं मिले। ओ my God, ये ददा रे, अब बन गे जी, बन गे जी, तुमन याद दिला दिया ता। अब छठ पूजा ह एकदम नजदीक में आ गे हे ना। जात हों बाबा, महू हा अपन ददा से दू ठा जींस के पैंट लेवाहूं, दू ठा। त तें हा तो दिवाली बर लेहे रहे का यार? दिवाली के हा पुराना नहीं हो गे बेटा, अब नवा नवा पहिनबो, नवा नवा। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे। जावा, जावा, जेला जेला शॉपिंग करना हे, तेन मरत ले कर डारो।